ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ। ਅੱਜ ਦੇ ਐਪੀਸੋਡ ਦੇ ਵਿੱਚ ਸਮਾਜਿਕ ਸਵਾਸਥ ਨੂੰ ਰਹਿੰਦੇ ਹੋਏ ਅੱਜ ਵਿਗਿਆਨ ਔਰ ਗਿਆਨ ਦੋਨੇ ਚੀਜ਼ਾਂ ਇੱਕੋ ਦਿਸ਼ਾ ਵੱਲ ਲੱਗੀਆਂ ਹੋਈਆਂ ਹਨ। ਵਿਗਿਆਨ ਦੀ ਰਿਸਰਚ ਅੱਜ ਚਰਮ ਸੀਮਾ ਦੇ ਉੱਤੇ ਪਹੁੰਚ ਪੀਕ ਲੈਵਲ ਦੇ ਉੱਤੇ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਅੱਛੀਆਂ ਅੱਛੀਆਂ ਮੈਡੀਸਨ ਕ੍ਰੀਏਟ ਕਰ ਦਿੱਤੀ। ਅੱਜ ਵੀ ਦੇਖੋ, ਇੱਕ ਵਰਸ਼ ਦੇ ਅੰਦਰ ਕੋਰੋਨਾ ਦੀ ਵੈਕਸੀਨ ਆ ਗਈ। ਮਹਾਂਵਾਰੀ ਦੇ ਅੰਦਰ 10 ਕਰੋੜ ਤੋਂ ਵੱਧ ਬੰਦੇ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੇ, ਮਗਰ ਆਖਿਰਕਾਰ ਵਿਗਿਆਨਕਾਂ ਨੇ, ਸਾਡੇ ਮੈਡੀਕਲ ਸਾਇੰਟਿਸਟਾਂ ਨੇ ਕਿੰਨੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਕੇ ਅੱਜ ਉਸ ਵੈਕਸੀਨ ਨੂੰ ਤਿਆਰ ਕਰਕੇ ਔਰ ਕੀਮਤੀ ਜ਼ਿੰਦਗੀਆਂ ਨੂੰ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਿੱਤੀ, ਜੀਵਨ ਦਿੱਤਾ। ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਨਮਾਨ ਕਰਦਾ ਕਿ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਅੱਜ ਇੰਨੀ ਮਿਹਨਤ ਸਮਾਜ ਵਾਸਤੇ ਕੀਤੀ। ਸਮਾਜਿਕ ਸਵਾਸਥ ਨੂੰ ਠੀਕ ਰੱਖਣ ਵਾਸਤੇ ਹੀ ਤਾਂ ਅੱਜ ਵਿਗਿਆਨ ਨੇ ਇੰਨਾ ਕੁਛ ਕੀਤਾ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਸਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਪ੍ਰਤੱਖਸ਼ ਰੂਪ 'ਚ ਆ ਰਿਹਾ। ਹੁਣ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਲੈ ਲਈਏ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ। ਕੋਈ ਵੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਆਉਂਦੀ ਹੈ, ਉਹਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਇਹ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਅੱਛੀਆਂ ਨੀਤੀਆਂ ਬਣਾਈਏ, ਔਰ ਅੱਛੀਆਂ ਨੀਤੀਆਂ ਬਣਦੀਆਂ ਹਨ ਔਰ ਉਸ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਫਿਰ ਕੰਮ ਹੁੰਦੇ ਹਨ, ਤਾਂ ਉਸ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਆਪਾਂ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਵੀ ਆਪਾਂ ਸੁਧਾਰ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਆਪਾਂ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਦੇ ਨਾਲ ਸਨੇਹ ਅਤੇ ਪਿਆਰ ਦੇ ਨਾਲ ਮਿਲੀਏ ਤਾਂ ਸਾਡੇ ਉੱਪਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਤੋਂ ਅਸੀਂ ਬਚ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਆਯੂ ਨੂੰ, ਉਮਰ ਨੂੰ ਲੰਬਾ ਕਰ ਸਕਦੇ। ਕਮ ਸੇ ਕਮ ਇਹ ਚੀਜ਼ ਹੈ, 60 ਸਾਲ ਵਾਲਾ 70 ਸਾਲ ਜੀ ਸਕਦਾ, 70 ਵਾਲਾ 80 ਜੀ ਸਕਦਾ। ਜਿਹੜਾ ਸਰੀਰ ਅਸੀਂ ਲੈ ਕੇ ਆਏ, ਇਹ ਸਰੀਰ ਨੂੰ ਹੋਰ ਨਾ ਘਟਾ ਦੇਈਏ। ਇਹ ਘਟਦਾ ਕਿਵੇਂ ਹੈ? ਇਹ ਘਟਦਾ ਹੈ ਨੈਗੇਟਿਵ ਵਿਚਾਰਾਂ ਨਾਲ, ਟੋਕਸਿਕ ਵਿਚਾਰਾਂ ਨਾਲ, ਜ਼ਹਿਰੀਲੇ ਵਿਚਾਰਾਂ ਨਾਲ, ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਸਾਡੇ ਬ੍ਰੇਨ ਦਾ ਕੈਮੀਕਲਸ ਪਰਿਵਰਤਨ ਹੋ ਕਰਕੇ ਬ੍ਰੇਨ ਦੇ ਕੰਟਰੋਲ ਕਰਨ ਵਾਲੇ ਸੈੱਲ ਡੈਮੇਜ ਹੋ ਜਾਂਦੇ ਹਨ। ਜਦੋਂ ਉਹ ਡੈਮੇਜ ਹੋਣ ਵਾਲੇ ਤਾਂ ਉਸ ਨੂੰ ਨਿਯੰਤਰਣ ਕਰਨ ਵਾਲੀ ਸ਼ਕਤੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪ੍ਰੋਪਰ ਯੂਜ਼ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ। ਸਾਡਾ ਬ੍ਰੇਨ ਇੱਕ ਇੰਨਾ ਅੱਛਾ ਕੰਪਿਊਟਰ ਹੈ ਜਿਹਨੂੰ ਸੰਸਾਰ ਦਾ ਕੋਈ ਵੀ ਵਿਗਿਆਨਿਕ ਇਹੋ ਜਿਹਾ ਕੰਪਿਊਟਰ ਨਹੀਂ ਬਣਾ ਸਕਦਾ। ਇਸ ਦੇ ਅੰਦਰ ਕਿੰਨੀ ਮੈਮਰੀਜ਼ ਭਰੀਆਂ ਹੋਈਆਂ ਹਨ, ਕੋਈ ਲਿਮਿਟ ਨਹੀਂ। ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਮੈਮਰੀ ਦੇ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਫੀਡ ਕਰ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਉਹ ਸਾਡਾ ਬੈਂਕ ਬਣ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਉਹ ਸਾਡਾ ਮੈਮਰੀ ਬੈਂਕ ਬਣ ਜਾਂਦਾ ਜੋ ਸਾਨੂੰ ਮੌਕੇ ਦੇ ਉੱਤੇ ਕੰਮ ਦਿੰਦਾ ਹੈ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕੋਈ ਬੈਂਕ ਦੇ ਵਿੱਚ ਪੈਸਾ ਹੈ, ਕੱਲ੍ਹ ਸਾਡੇ 'ਤੇ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ ਗਈ, ਕੋਈ ਕੋਈ ਵੱਡੀ ਬਿਮਾਰੀ ਆ ਗਈ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ 2 ਲੱਖ ਦੀ, 4 ਲੱਖ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ, ਅਸੀਂ ਥੋੜ੍ਹਾ ਥੋੜ੍ਹਾ ਕਰਕੇ ਉਸਨੂੰ ਬੈਂਕ 'ਚ ਸੇਵ ਕਰ ਲਿਆ, ਤਾਂ ਉਸ ਬਿਮਾਰੀ ਆਉਣ ਦੇ ਉੱਤੇ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਕਿਸੇ ਮੈਂਬਰ ਨੂੰ ਵੀ ਬਿਮਾਰੀ ਆਈ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਮੁਸ਼ਕਲ ਨਹੀਂ ਹੋਇਆ, ਅਸੀਂ ਪੈਸਾ ਕੱਢਿਆ ਅਤੇ ਵਰਤਿਆ। ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਹੀ ਮੇਰਾ ਇੱਕ ਇਸ ਦੇ ਸੰਬੰਧ ਦੇ ਨਾਲ ਇਹਨੂੰ ਕਨੈਕਸ਼ਨ ਨੂੰ ਜੋੜਦੇ ਹੋਏ ਕਿ ਜੇ ਸਾਡਾ ਮੈਮਰੀ ਬੈਂਕ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡਾ ਖਾਤਾ ਪੁੰਨ ਦਾ ਹੈ, ਸਾਡਾ ਖਾਤਾ ਵਰਦਾਨ ਦਾ ਹੈ ਔਰ ਉਸ ਦੇ ਵਿਰਤੀ ਦੇ ਅੰਦਰ ਪਵਿੱਤਰਤਾ, ਸੁੱਖ, ਸ਼ਾਂਤੀ ਅਤੇ ਗਿਆਨ ਭਰਿਆ ਹੋਇਆ ਹੈ। ਗਿਆਨ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੈ, ਗਿਆਨ ਸਾਨੂੰ ਦੁਨੀਆ ਦਾ ਹੈ ਪਰ ਸਾਨੂੰ ਆਪਣਾ ਗਿਆਨ ਵੀ ਚਾਹੀਦਾ, ਜੋ ਮੈਂ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਐਪੀਸੋਡ ਵਿੱਚ ਦੇ ਚੁੱਕਿਆ। ਮਨ ਖੁਸ਼, ਬੁੱਧੀ ਸਸ਼ਕਤ, ਬੁੱਧੀ ਸ਼ੁੱਧ, ਬੁੱਧੀ ਬਲ, ਮਨੋਬਲ ਔਰ ਆਤਮਾ ਸ਼ਕਤੀਸ਼ਾਲੀ, ਔਰ ਆਤਮਾ ਦੇ ਵਿੱਚ ਆਤਮਿਕ ਸ਼ਕਤੀਆਂ ਆ ਗਈਆਂ।
परखण की शक्ति आदि, निर्णय करने की शक्ति आदि। जो दो शक्तियां अंदर प्रवेश कर गई तो कंट्रोलिंग पावर आ गई, और चौथी शक्ति रूलिंग पावर भी आ गई। जो ये चार शक्तियां भी आ जाए तो असी तो राजा बन गए। असी कम से कम अपनी कर्म इंद्रिया के राजा तो बने। मेरिया अखा ने गलत तो नहीं देखा, मेरे कना ने गलत नहीं सुनिया, जे सुनिया भी तो उसनू ठीक करने की कोशिश की, नैगेटिव पॉजिटिव करने की ताकत आई। और अखा ने अगर गलत देखा तो गिल्टी कॉन्शियस हुई, आत्मगलानी आई। आत्मगलानी आई, मैं अपने आप नू चेक किया तो चेंज करने की शक्ति आई। क्योंकि जे परखण की शक्ति आ जाए, पहली पहली शक्ति आ परखण की, असी अपने आप नू परख लीए। इसे वास्ते कहा गया मन जीते जग जीत। लोगों ने कुछ होर समझ लिया, अगर तन बहुत शक्तिशाली है तो मन भी शक्तिशाली, ये थोड़ा जा गलत आ। क्योंकि मन अगर कमजोर है, कल कोई घटना हो गई घर दे विच, एडी वड्डी घटना हो गई जिहदी पूर्ति नहीं हो सकती, कोई आत्मा ने शरीर छड़ दिता, जो मेरा अति प्यारा बच्चा सी, हुण मैं उसनु जिंदा तो नहीं कर सकता, पर मेरे अंदर अगर सामना करन दी उस परिस्थिति नू बर्दाश्त करन दी धीरज रखन दी शक्ति है। आपां इह कहिंदे हां परमात्मा सानू बल दे, सानू इस घटना नू इस घटना तो उपर उठने का बल दे। कहने का भाव यह है कि जो असी मन के संकल्पों नैगेटिव तो पॉजिटिव वल कंट्रोल कर सकते हाँ, तो असी अपनी कर्म इंद्रिया के तो राजा बनी जाते। आप हर कर्म इंद्री ना, क्योंकि यह कि हर कर्म का फल मिलता है, हर संकल्प का हर विचार का फल मिलता है। जे आप इच्छा रखिए भी फल तो मिले चंगा, कर्म वेशक हो जाए गलत। गलत कर्म की है, अज ही दिशा देखिए, अज समाज के अंदर बुराई परसेंटेज ज्यादा, पेपर न्यूज देखो 90% नैगेटिव न्यूज। और दूसरी चीज है कि बल देने वाली कोई चीज नहीं मिल रही जो सानू बलवान बना दे। और जो असी बलवान बन जाने हाँ, आप क्या गया, मैंने एक गीत याद आता है कि निर्बल से लड़ाई बलवान की, एक कहानी है दिए और तूफान की। हुण दीवा की है, दिया की है, दीवा दिया है आत्मा। आपां शुभ कारज दे विच दीपक जगाउंदे, आटे का भी दीपक बना करके देसी घिओ पा करके भी आपां दीवा जगाउंदे, पर दीवे दे अर्थां नूं नहीं समझिया। दीवे दा अर्थ है देना, दिया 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 दा मतलब है देण दित्ता। अपने अंदर भावना की रहिंदी है, लैण दी। जो आपां समाज नूं दे रहे हां, आप समाज में दो तरह दे रहे, आप तन की शक्ति द्वारा भी दे रहे, मन की शक्ति के द्वारा भी दे रहे हैं, और अपनी किरत कमाई विचों भी असी दसवां दसौंध कट के परमात्मा अर्थ परमार्थ अर्थ पा रहे हैं। ये तिने चीजा अंदर आ जान तो व्यक्ति के अंदर मनोबल दिन प्रतिदिन वधेगा, आत्मा की शक्ति वधेगी। अज गरीबी है, कल सवेरा आए। इसे वास्ते कहा गया वो रात के पुले हुए मुसाफर, वो रात के पुले हुए मुसाफर सुबह हुई हुण कर चले।
रात तो गुजर रही है, गुजर गई है, सुबह आ गई है, अमृत वेला शुरू हो गया। अमृत वेले नूं प्रभात कहा जाता, प्रभात नूं कहा जाता है प्रभात मेरे मन, परमात्मा नूं सिमरण करो, प्रभात तो मगरों दिन आएगा, दुखा तो मगरों सुख आएगा। वो शक्ति पर दिंदा है, जो भी आत्मा उहदा सच्चे दिलों सिमरण करती है तो प्रभु उसनूं वरदान दिंदा है। मनोबल, मन की शक्ति ते आत्मा की शक्ति, ये दोनों प्रवेश कर जांदियां हन ब्रेन के अंदर, और ब्रेन के जिहड़े सैल है और वो प्रमोट हो जाते हैं। ब्रेन के जिहड़े सैल डेड हो चुके हैं वो रिवाइव नहीं होंगे। बॉडी के सैल 98% 2-4 वर्षों में बदली होकर एक नवा शरीर बन जाता, पर अगर ब्रेन के सैल डेड हो गए तो वो नहीं बन सकते। और 50 वर्ष तो मगरों ब्रेन नूं वरतदे हुए, ब्रेन की सोच के द्वारा, और 50,000 सैल डेड हो जाते हैं, क्योंकि ब्रेन के सैलों की गिनती कोई घट नहीं। 100 बिलियंस एंड 1,000 कनैक्शनस। तो जदों आप अपने मनोबल नूं बदलिया, मनोबल नूं बदलिया और बुद्धि बल नूं बदलिया, आत्मा विच ताकत आ गई, मुख दे विच बोलण दी शक्ति आ गई। और मुख दे विच बोलण दी कैड़ी शक्ति आ गई, पॉजिटिव शक्ति आ गई। आप कीर्तन करते, कीर्ति करते, किन्ने खुश हुंदे आ जदों प्रभु कीर्तन हुंदा है। कई बारी मैं देखिया अखंड पाठ दे उत्ते, जो अखंड पाठ पूरा हो जाता तो रागी आ करके कीर्तन करते। कीर्तन किसका करते, कीर्ति किसका करते, उस परम पुरख। तो इस तरीके आप समाजिक स्वास्थ्य अच्छा बनाने वास्ते, प्रबल बनाने वास्ते आप ध्यान दईए और आप अपने विचारां दे प्रमोट करिए। अज तक जो मेरे एपीसोड चले, जरूर उन्होंने मेरे वीरां नूं, मेरियां भैणां नूं जरूर फायदा होया होएगा, और मेरा ये पूर्ण विश्वास है। इस दे नाल अज दा मैं विराम दिंदा होया, फिर आप अगे मिलांगे। सत श्री अकाल।